जय जोहार संगवारी हो। मैं जित्तू साहू एक ठन गोठ बात करना चाहत हूँ। मैं अपन हृदय के बात ला आप मन ला बताना चाहत हूँ। का छत्तीसगढ़ी भाखा बोले मा, गोठिया मा लजाए के बात है? अउ ए लजाए के कारण का है? एला मैं आप मन से जानना चाहत हूँ। छत्तीसगढ़ी भाखा हमर बड़का भाखा है, एला लजाना नहीं है, शर्माना नहीं है। एला अपन हृदय अउ अंतस के गोठ ला बाहिर निकालना है अउ मया के साथ म गोठियाना है। ऐसे हमर भाखा है संगवारी हो। अउ चिरई चुरगुन मन, कुकुर बिलई मन अपन भाखा ला कभू नहीं भुलावय। वैसने हमन छत्तीसगढ़िया होने के नाते अपन भाखा के सम्मान करना है, हमर महतारी भाखा ला बउरना है, ऐसे हमर बड़े भाखा है। अउ फिर एक ठन बात है, जब कोनो गंवइहा आदमी ह शहर म आथे अउ कोनो पढ़े लिखे एक व्यक्ति ला देखथे अउ वो व्यक्ति ला देख के प्रश्न करथे, "भैया, ए रद्दा कोन डहार जाता है?" वैसना हमला प्रश्न नहीं करना है, ओमा हमर बेइज्जती है। हमन ला आगू वाला आदमी कमजोर समझथे, त हमन ला ये कहना है, ठसके के साथ बोलना है, सीना तान के बोलना है अउ गर्व के साथ बोलना है, "भैया, ये रद्दा कोन डहार जाथे गा?" खासकर युवा भाई मन ला अउ संदेश देना चाहत हूँ, छत्तीसगढ़ी भाखा ला बोलय, गोठियावय, लिखय, पढ़य अउ गुनय। ऐसे मैं युवा भाई मन से निवेदन करत हूँ, हमन आगू बढ़बो त हमर अवइया पीढ़ी आगू बढ़ही संगवारी हो। त छत्तीसगढ़ी बोली ला झन लजावव, दिल खोल के, हृदय ले, अंतस के भीतरी ले छत्तीसगढ़ी भाखा के उपयोग करव संगवारी हो। जय जोहार।